कफ सिरफ नेला 11 शिशु जीवन एबे 2 वर्षरू कम पिलांको कफ सिरप देवा हेला बारण। राजस्थान और मध्य प्रदेश रे पिलांको मृत्यु को नहीं कफ सिरप उपरे उठितिबा प्रश्नवाची मध्यरे मंत्रालय कहछंती जांच रे कोनोसी सैंपल रे डायथलिन ग्लाइकल अथवा एथिलीन ग्लाइकल भली विपज्जनक रसायन रो उपस्थिति मिले नाही। तेबे उल्लेखयोग्य जे एही कफ सिरप सेवन करी मध्य प्रदेश और राजस्थान रे 11 शिशुंकर मृत्यु होईछि। सेभଳି केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय कहछंती जे जातीय रोग नियंत्रण केंद्र नेशनल इंस्टीट्यूट ऑफ वायरोलॉजी केंद्रीय औषध मानक नियंत्रण संगठन और राज्य अधिकारी मिलित टीम घटनास्थल को जाई सैंपल संग्रह करथिले। एही नमूना जांच रु एथिरे कोनोसी क्षतिकारक रसायन रो उपस्थिति नथिबा जणा पड़िछि। एथिरे डायथलिन ग्लाइकल और एथिलीन ग्लाइकल थिले पिलांक किडनी प्रभावित होइतिबार आशंका करा जाइथांता। तेबे मध्य प्रदेश राज्य खाद्य एवं औषध प्रशासन मध्य 3टी नमूना परीक्षण करथिले। एथिरे मध्य डायथलिन ग्लाइकल अथवा एथिलीन ग्लाइकल नथिबा स्पष्ट करथिले। तेबे एनआईवी पुणे द्वारा जांच रो एक मामला रे लैप्टोस्पायरोसिस पॉजिटिव मिलिथिबा कथा कह जायछि। एहा सह पानी मशा वाहक और श्वासनली संपर्कित नमूनार जांच एबे होछि। तेबे एनसीडीसी एनआईवी आईसीएमआर और एमएस नागपुर समेत राज्य स्वास्थ्य अधिकारी टीम रिपोर्ट करा जायथिबा मामला गुड़िकर सबु संभावित कारण जांच करछंती। कफ सिरप जोगु मध्य प्रदेश छिंदवाड़ा रे 9टी मृत्यु होइथिया बेले राजस्थान रे मध्य 2टी शिशु प्राण हरैछंती। कुहा जाउछि जे कफ सिरप डेक्स्ट्रोमेथोफोन आधारित फॉर्मुलेशन अटे। तेबे यह शिशुंको चिकित्सा पई नुहे जोंथि पई एबे शिशुंको कफ सिरप रो बारण करा जायछि। ब्यूरो रिपोर्ट प्रतिदिन टीवी।